टीएस सिंहदेव द्वारा कहे गए एंटी इनकम्बेंसी ल पूर्व सीएम रमन सिंह बताइस महत्वपूर्ण। रमन सिंह कहिस, प्रदेश म चलत हे माफिया राज, हर तरफ होवत हे लूटपाट अउ हत्या। 2023 म कांग्रेस के निपटना तय। रायपुर म यूजर चार्ज संपत्ति कर के विरोध म भाजपा करिस भव्य धरना प्रदर्शन। 16 मंडल के अध्यक्ष, भाजपा के पार्षद दल अउ पूर्व मंत्री बृजमोहन अग्रवाल होइन शामिल। डोर टू डोर कचरा कलेक्शन म यूजर चार्ज के मनमाना वसूली के करिस विरोध। यूक्रेन म रूस के हमला होए के बाद यूक्रेन म फंसे प्रदेश के निवासी मन के परिजन के बाढ़ गए हे चिंता। फंसे छात्र मन सुरक्षित जगह के तलाश म लगातार स्थान बदले के कहिस बात। आदिवासी मन के हक ल लेके भाजपा प्रदेश अध्यक्ष विष्णुदेव साय भूपेश सरकार ऊपर करिस वार। कहिस, आदिवासी मन के हक म डाले जावत हे डाका। कांकेर, दंतेवाड़ा समेत कई जिला म धांधली के कहिस बात। काफी समय ले कोरबा के बालको म चलत रेती के अवैध खनन के ऊपर होइस कार्रवाई। डोंगा घाट म जेसीबी मशीन द्वारा करे जात रहिस अवैध खनन, तहसीलदार करिस जब्त। यूक्रेन म रूसी हमला के बीच फंसे छत्तीसगढ़ से मेडिकल के पढ़ाई करे गए छात्र मन संग उंकर परिजन के बाढ़िस परेशानी। छात्र मन भूपेश सरकार से मदद के लगाइन गुहार। राजधानी म रवि भवन के तीर दुकानदार मन द्वारा बेचे जात रहिस एप्पल कंपनी के नकली फोन। पुलिस ला सूचना मिले के बाद करे गए कार्रवाई म संचालक होइस गिरफ्तार। कवर्धा जिला के आदतन अपराधी आंध्र प्रदेश के ज्वेलरी शॉप म मारिस लंबा हाथ। विजयनगर के सोना दुकान ले करे रहिस 3.5 करोड़ के जेवरात ल पार। आरोपी के घर ले 6 किलो सोना होइस जब्त। अउ इंटरनेट के माध्यम से पढ़ई अउ जानकारी के संग क्राइम के घलो मिलत हे ज्ञान। बालोद म इंटरनेट से सीख के बाइक के चोरी करइया दू नाबालिग संग एक आरोपी होइस गिरफ्तार। हेडलाइन के प्रायोजक हैं मेडीबॉन मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल। अत्याधुनिक और कुशल चिकित्सकों द्वारा संपूर्ण बीमारियों के इलाज की सुविधा, चौबीसों घंटे एम्बुलेंस और आपातकालीन चिकित्सा की व्यवस्था। मेडीबॉन मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल, बिलेजा सैलून के पास, नेहरू नगर, मंगला चौक, बिलासपुर।